कहाँ जाता नहीं हैं? हमारो के लेके चली हेती को बेग लटका लेनी लेके चल देते। जानते नहीं कि माई सवती रख ले बन हमारा के छोड़ के नरक में आए अपने जाते नहीं स्वर्ग में कुल मालूम बा हमारा के कमैले भोजन चल जाई। हां माई बाबू देखत ले बीमार रहत ना वृद्धा में ना कमाई दवाई बिरो ना करे तो कैसे होई। तू ये सेवा पन कर माई बाबू के काहे तू जब बहरा गुलछड़ा उड़ावे हम तहर माई बाबू के जे गुह गोबर करी ना हो का बोलबे तो सेवा ही महान कर करेला। हो सेवा हमार कोइला के जरूरत नहीं के सेवा से हमके मेवा ना चाहिए ठीक ना। त के देखी माई बाबू के मरिया जा रे अकेले उन लोग को लई के अकेले पतोह बड़ी तू। हां अच्छा अच्छा बच्चा का हां हम कह देनी कि तोहरा संगे चलब त चलब। एकरा मतलब तू हमरा के जाय नहीं दहल चाहत कमाई ना। हां नहीं जाय दहल चाहत सब बात भाई काहे ना जाय दे काहे रे ए जे जवन मन करतल तोहर माई बाबू मुई है ना तले ए जे रही है ए जे करी है ठीक बा। और कैसन तू पते उबाली रे हैं कैसन तू हम जैसन बानी वैसन बानी अपना खातिर ठीक बानी के और खातिर ठीक होकला के जरूरत नहीं के बा हमरा के ठीक ना। अरे तुम करत करत अति हो गइल बा हमार एक दुहली के हो जाते एक दुहली के औसन मार दूर जाए के बा हैं तब मार तन खटिए पे आथु पे एकदम छेर पोक के रख देता ना जा माई कुल करे खातिर नहीं खे आइल आदमी तब लइका फइका काहे खातिर बना हमरो जिंदगी बा हम अपन जिंदगी जिए के चाहतानी ओने लके गोबर करे खातिर नहीं खे बानी हां तो हम नहीं खी तारा खातिर बड़ा तकर मतलब के छोड़ के चल जीबा का देखबा तो हमरा के जाए हैं साफ साफ बात कहतनी हमरा के लेके चल ठीक ना आना तो हमसे बुरा केहू ना होई। एकर में तू टांडो करबो घर में हां करब मायो बाबू के तकलीफ में तारा के लेके चल त गांव घर को लोग का कहे कि गांव घर से हमरा के मतलब नहीं खेबा गांव घर त खुद छिनरी बा फलानामा देखो अपन माई बाबू के छोड़ के अपन मेहरा रोक लेके गोइल। हां त का दिक्कत बा अरे हम कमाई पैसा भेजते आइल सब को अपने भागे आइल बा। अरे भागे कैसे आइल बा काहे नहीं खियाई हां काहे नहीं खियाई माई बाबू हेती को बस हते को खो द न त मत को छोड़ दल जा मर दल जा उतरे के बनाई खियाई के करी तोहार में तू जान हम का जानतनी तोहार में तू जाना हम का जानी। हां त मरिए तू करे के बात है लोग क के मुंह है तब लेके जा तब जा ठीक ना हमरा बस के बात नहीं खे यहाँ लगे देखो मेहरा रोज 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 जना तक अथु भइल छिलबिल उड़हवले रहत ना जा मेहरा रू कटलान रो घर रंगा में कॉल पे खाइल पियल दुसुआर भइल बा तक मुंह में ना जने के ना गोइले गो हैं तू तो आइबा भर छिपठू सब जइबा। अरे तो जा हटा ना हमरा के लाई फुसी मत लगावा कह दे तनी चल जइबा तो हमसे बुरा केहू ना चुपचाप घर में चला माने घर ही रही अंत हमरा के लेके चला। कैसन मेहरा रू बोल तू रे हम जैसन बानी वैसन ठीक बा ठीक बा हम अपन माई बाबू के सेवा करब जाई। हां चला रहब ना त बतावा है मेहरा रू के तनको कर लाज लागता ना कमाई त खाई का आ कोई के कमाते नहीं ख आ माई बाबू के छोड़ के कहते कि ना करब हम अब बतावा का करी हमरा तो समझे में नहीं आवत 11 के छोड़ दे लेकिन माई बाबू के ना छोड़ चलो सेवा करब।